साथियों, राम राम, जय हिंद। भाई, छोटे बेटे बेटियां नै प्यार आशीर्वाद। आज मैं आपनै एक और म्हारी समाज की कुरीति का बारे में बताऊंगा कि क्यूकर खुद घर आले अपणा बसा बसाया हंसता खेलता परिवार नै उजाड़ दे हैं, जिस घर में बीरां की ज्यादा चालत हो जाए, मर्द की सुणाई नहीं होती। कई साल पहले मैं पंचायत में गया था। उड़ै झगड़ा के था, उस छोरा का बाबू मर रहा था, माँ थी, उसके दो बाहण थे। छोरा शरीफ एक नंबर, राह आणा राह जाणा। उस छोरी ने भी न्यू बताई, अक दादा इसमें कोई कमी नहीं, लेकिन मन्नै ये नहीं बसण देंदी। तो उस दिन प्रेस में पंचायत कोनी करी, मैं न्यू कहूँ था भाई, कच्चा काम है, घरां पांच सात आदमियां नै कर लियो इकट्ठे, उड़ै बात बण जाएगी, क्यों बदनामी खिंडाओ। लोग प्रेस के जंगलां के लाग लाग सुण्या करें हैं, देख्या करें हैं, अर हंसी करया करें हैं। उननै वा मेरी बात मान ली। हम चले गए पांच चार जणे, पांच चार एक उन्नै गाम के बुला लिए, दो एक आध और मन्नै फोन कर दिया था, मैं जाणू था उननै, दो तीन छोरे नै बुला लिए, 10 एक आदमी हो गए हम। तो वा कार्रवाई शुरू करी। मैं बोल्या, भाई, मखा एक काम करो, एक उन सासू बहुआं नै बुला के नै उनतै बतला ल्यो, रौळा उनका है। या छोरी भी न्यू कह है अक मेरा आदमी में कोई कमी नहीं। फेर मेरी नणंद और मेरी सासू मेरा कोन्या बसण देंदी, वो मन्नै उजाड़ेंगी। बासा पाणी प्या री है मन्नै। वो बुला ली, वो लागी बतलाण। उस सासू नै जवाब ना दिया, एक और लुगाई बोली उससे मर की, तन्नै न्यू कर राख्या है, तन्नै न्यू कर राख्या है, तू इसनै रोटी नहीं देंदी, तू इसनै फलाण नहीं करदी, इसनै न्यू नहीं करदी। मैं बोल्या, मखा भाई सासू या है कि या है? बोल्या, ना जी, सासू तो या है जो हल्ला कर रही। मखा या कौण है? बोल्या, या इसकी बेबे, इस छोरे की मौसी। बस जिब मेरे दिमाग तो खड़क गया था, मखा भाई ये तो और बीमारी चाल रही है घर में, मैं पहले बताया करूँ, अपणे मेल जोल कर ल्यो बेशक, म्हारे टेमां में तो है कोनी। ये जो आजकल या सालियां की चौधर हो रही है, मौसियां की ला ल्यो, बाहणां की ला ल्यो। वा लुगाई पट पट पड़ आंगली चलाओ न्यू। वो गांव आले भी कहें उसनै, लेकिन वा डटी नहीं। वो छोरा भी बोल्या, री मौसी बोल्या, मेरा ना उजाड़ै, मन्नै के तू बुलाई थी, तू के करण आई है? अक भाई तेरी माँ नै तेरी बाहणां नै बुला राखी हूँ। वा डाट दी। फेर वो छोरी न्यारी न्यारी पट पट पड़े। एक छोरी तो इतनी तेज, इसनै हम मार द्यांगे, न्यू कर द्यांगे, या मेरी माँ के कपड़े नहीं धोंदी, या उनका कपड़्यां का प्रेस नहीं करती, इस धोरै कोई लुगाई आवैं हैं तो वा उनका खात्तर चा नहीं बणाती, फलाण धकड़ के राखे इनके लागी कर। कई बार होगी, मखा बेटी तम छिक ल्यो, जब एक बार बता दियो, डट जाइयो। डट गी वा। किमे गांव आल्यां नै कही, किमे छोरे नै कही, वो रुक गई। फेर मैं बोल्या, मखा बेटी एक बात बताओ, तेरी माँ धोरै लुगाई आवैं हैं, उनकी चा कितनी कां की बण्या करै है? वा छोटली पाट कै पड़ी, बोल्या, मेरी माँ सत्संग ले रही, आड़ै तो निरी आवैं हैं, या मैं सत्संग की बीमारी बताया करूँ हूँ। ये कोई उड़ै प्रवचन नहीं होते हैं आजकल, ये जो ये जगह जगह ये चला रखे हैं, उड़ै इनकी या बात चाल है, म्हारा बहू इसी है, वो बहू की माँ इसी है, बहू का बापू इसा है, बहू का भाई इसा है। को बहू जा है, वा सासू की, उड़े सत्संगा में, यो सच्चा सत्संग नहीं है, यो घर तोड़ सत्संग है, घर नै उजाड़न आला सत्संग है। ऊं खामखा इसका सत्संग नाम ना ल्यो, इसका झूठ संग नाम लेण लाग जाओ, चुगल संग नाम धर ल्यो, जो इस किस्म आली औरत सै। फेर मखा बेटी या किते तेरी माँ पठान पठून जाया करे है? अक ना। फेर मखा प्रेस की ओट लगाई, मखा यो मैं कदे प्रेस ना करवाता, बाहर भीतर भी जाऊं, तेरी माँ तो आड़े घरां ए रहंदी होगी ना। न्यू करना पड़ेगा, न्यू करना पड़ेगा, नहीं पार पड़न दी, लागे रही। वो गांव वाले भी बोला, प्रधान जी बात बने कोन्या। मैं कहा, क्यों, के बात है? बोला, इस छोरा का तो चारा नहीं चल रहा। अर या रांड, इसके ऊपर के धणी को सा ए कोन्या, हम इसने कह ल्यां तो। अर या बोले तड़के लिकड़ गया है, सांझ का आके बड़े है। आंदे बोला, इस बहू पै तामस तोड़े हो। गांव वाले पंचायतिया ने भी बात बताई है, क्योंकि उन्हें बेरा था। लेकिन वो लुगाई की जात, उसने मार सकते ना, पीट सकते ना, गाल दे सकते ना, क्योंकि हमारा पुरुष प्रधान देश सै, कोई थोड़ी बहुत धमका भी दे तो साइड दहिया कर देंगे। अरे वो फलाना आदमी ना रहे, फलाने की लुगाई ताईं, रांड लुगाई ताईं न्यू कोई ठाडू बोल्या, छो में आया, न्यू होया, मेरे निके क्यों उठा देंगे। मखा ठीक। फिर मैं छोरियां ने बोल्या, मखा बेटी बात सुनो, तुम घर बार की हो रही हो कहाँ, बड़का आली हो रही हो कहाँ? फिर मखा बेटी तुम इस भाई का बस लेने दे, थारी सीधा कोथली पहुंचे है? अक हमारे टाइम पर पहुंचे। बोला मेरी माँ दिवावे है, या तो कदे भी ना ले जाने दे। मखा बेबे तेरी माँ नौकरी करे है कि ना? यो थारा भाई ए करे है नौकरी तो, तनखा तो यो लिया के दे है ना इसने। इस देवीलाल आली पिलसन में इसका कोनी काम चाले। जो सपोती लुगाई है ना, उनका छोरी जमाइयां का, भाणजे देवतियां का 10 रुपये देने का, दो चार सूट देने का, उनका तो काम चल जाएगा। और जो ये तड़के लिकड़ जाए है ना, कदे रैलियां में, कदे इन झूठ संगा में, कदे और क्या है में, तड़के लिकड़ जा, सांझ नै वारी आके बड़े। वो तो पिलसन का काऊ खा ले, किसी न किसी पर भी उधारे ले ले, पिलसन आओ इतने 500-700 रुपये। इसका पिलसन में कितने पहुंचा था, तुम नहीं जानती थारी माँ रही या ना। इसने और रुपये मिले हैं उड़े। मखा ए बात सुन, क्यों भकाओ है? हम ना गए हैं तो हमने बेरा है। उड़े डेरे में रुपये चढ़ा का हो ये, उड़े दिंदा कोई कोनी। नहीं पड़ी पार, कई बार ताईं लागे रहे। फिर मखा भाई ले चालो छोरी ने, कुछ दिन में ठंडी बात पड़ जाएगी। छोरी ने लेके चाले, वो छोरा फेर आ गया, बोल्या जी मेरा तो कोई खोट कोनी, मेरा क्यों उजाड़ो हो? या मेरी माँ है, इसने मैं पीट नहीं सकता। ये बाहण है, इनने मैं आड़े ना आण दूं तो यो समाज है, न्यू कहेंगे भाई बाबू मर रहा था, छोरियां ने घरां नहीं बड़न देंदा। मन्ने रास्ता बताओ, मैं के करूं? छोरे की वाकई में मजबूरी बेचारे की, सारी बात होण आली, समझदार छोरा, छोटा ही नादान छोरा था रे, मगर छोरा समझदार, वो सारी बातां ने समझे। फिर कहा सुनी करके ने, और दो चार गांव वाले थे, उनका एक दो रिश्तेदार आ रहा था। मखा भाई कोई बात ना, छोड़ दो तुम। फिर मखा भाई, ये छोरी ने न्यू ए रखेंगे, इसकी कोई जिम्मेवारी लेगा? उनका आदमी ने तो किसी ने जवाब नहीं दिया, और वो दोनों बाहण पाट के पड़ी एकदम, बोले हम आवांगे, हमने कौन रोक देगा हमारा घर ते? हम चाहे रोज आवां, चाहे हफ्ता में आवां, चाहे महीना में आवां, हमने कौन रोक देगा? और मखा बेबे थारी मौसी रे, वा भी न्यू बोली, बोली मेरी बाहण का घर है, बाहण बैठी है, मैं इतने कोडे पाऊं। अर मेरी बाहण ने मैं बताऊं भी की, अर मेरी बाहण ने सारी चीज चाहिए भी की, क्यों नहीं कर दिया? मैं मखा तम इस छोरा का उजाड़ोगी और उस दिन थारी गेल न्यू नहीं बेरा के हो जाएगा, और अपना आप तो उजाड़न लाग रही हो, और उस दिन तुम कोई सी भी नहीं पाओगी, सारी नाटोगी। अक मैं नहीं थी, मैं नहीं थी, आज तुम मान नहीं रही हो। ये देख लो कितने घर उजाड़ रखे हैं, सासुआं ने उजाड़ रखे हैं, छोरे की माँ ने खुद अपने बेटियां के, बाहणां ने उजाड़ रखे हैं। वो इतने तंग कर दिए, पता नहीं के के हादसे हुए हैं, दहेजां के केस हो ज्या हैं, भीतर चले जा हैं, फिर रुपये दे के समझौते हुए हैं, किल्ले ताईं बिक ज्या हैं। अर फिर वो छोरे ब्याहे नहीं जांदे, क्योंकि आजकल ब्याहने देख के मुश्किल हो रहे हैं। इब यो थारी मौसी तम पट पट पड़ो, बोल्या मैं अपणे नै महीना भीतर ब्याह ल्यां। ए मेरी लाडो बेटी हो, ए महीना भीतर कड़ै, जिनके रह रहे उननै बूझो। इब ये न्यू बताण लाग रहे। अक भाई बिचौला नै भी या बात कह दी, बिचौला भी आ रहा है। अक जी मन्नै न्यू थी उस टाइम ते ये ठीक सूधे लागै थे, सारी हाण न्यू जिक्र रख्या करते। चाहे कोई गरीब घर की हो, हम आप ओढ़ा पहरा ल्यांगे, चाहे छोड़ी ओड़ भी हो, म्हारा नै ब्याह दे, उम्र लिकड़ने लाग रही है, म्हारा नै ब्याह दे। अर आज थारे पांख जाम रही है, तो महीना उजाड़ होगी। तो मेरी लाडो बेटियो, उनकी तो मैं तमने और आगे बताऊंगा के होया। यो काम कदे भी ना करियो। जब तम घर बार की हो जाओ ना, अर भाई थारा ठीक हो, भाभी चाहे थोड़ी बहुत उसी भी हो, अपणा भाई का घर में दखल ना दियो। क्योंकि जब तम किसे की नहीं ओटदी, तम भी तो किसे की बहू हो। अरे एक आधी तो इसी है जो ननद नै गाम के रूख नहीं देखण दे रहा, अपणा घर तामस तोड़ेगी जाके भाभी पे। तम बढ़िया बेबे, तम तो थानेदार नै मत रोका खा करो, थारा में दो रोग, भाभी नै बसण द्यो ना, ननद नै बसण द्यो ना। ये तम भी किसे की ननद हो, तम भी किसे की भाभी हो, थारा ऊपर पारा होगा। यो काम ना नहीं करना चाहिए। अर इसका नतीजा बताऊंगा मैं फिर तमने क्या होया अर उनकी गेल फिर क्यूकर बीती है। अर फिर मेरा आगे वो रोई भी है, चारूं की चारूं, वो आगे बताऊंगा। तो मेरी लाडो बेटियों, मैं तमने न्यू समझाऊं हूं, सबनै बेरा है अक थारी बहू किसी है, सासू नै भी, ननदां नै भी, लेकिन एक यो फैशन सा चला दिया। थोड़े ही दिन पाछे वा बहू कड़वी क्यों हो जाए, पहले बोल्या छोड़ी ओड़ ल्या दो, गरीब घर की ल्या दो, फलाण कर दो, सिफारिश करवावें। आज यो बिचौला थारा मुंह पे कहण लाग रहा, अक तम गिरगिराई खाया करती, छोड़ी ओड़ ताईं आ ली थी, इसनै कुंवारी भी ब्याह दी अर सारा काम करण लाग रही है। पड़ोसी कहण लाग रहे, अक कति सारा काम करे है, राह ना राह जाणा, कदे किसे धोरै खड़्या होणा ना और कुछ ना, लेकिन ये तंग कर रहे हैं। थारा पड़ोस सारा कहण लाग रहा, गाम के आदमी थारे कहण लाग रहे, ये खुद थारा माँ का जाया भाई कहण लाग रहा कि मेरी माँ या मेरी मौसी, मेरी बाहण उजाड़े, मेरा घर ना, मेरा चारा नहीं चलता। यो काम ना करियो मेरी लाडो बेटियो। उस माँ नै समझाओ अपणी नै, अक री माँ, म्हारा क्यों उजाड़न लाग रही है? भाभी थोड़ी बहुत कड़वी हो, भाभी नै समझा दो। अक इब थारा दोनुआं का घर सै, म्हारा तो कदे आवां मौका लागेगा आ जाएंगे, ना तो आजकल न्यार पाणे रहे छोटे कुणबे है, कौन आवे है। उन्हें ये शिक्षा दो मेरी लाडो, खाली माँ की अर मौसी की बातां मान के कदे भी भाई का घर ना उजाड़ियो। तो फिर वो क्या होया, राख ली उनने, छोड़ आए दो चार आदमियां ने, जिम्मेवारी ही ली, चौधरी साहब हम रखांगे ख्यासी, आगे छोरी नै दुखी नहीं करेंगे, कोई बात ना। भाई एक बात और भी है, अर मेरी लाडो बेटी हो, मैं तमने या बात पहले भी समझाया करूँ, आज भी समझाऊँ। छोरी जित भी पहले ब्याही जाया करे ना, उस घर में जो इज्जत मिल जाएगी ना, वो आगे नहीं मिल्या करती है। फिर दूसरी जगह भी जाओगे, तीसरी जगह भी जाओगे, अरे एक आधी तो चौथी जगह भी चली जा, में कोई आदमी की कीमत नहीं रहा करती। उड़े थारी यो जो सासू ननद और जो अड़ोसन पड़ोसन पाओगी, को दुरानी जेठानी, तुमने बोलिए तान्या तो छेद कर देंगे थारे, छोड़ी ओड़ सै, फलाण सै, धक्कड़ सै, न्यू सै। आड़े वो सरू वाली जगह के इस किस्म के तो बोली ताने ना मिलते। तो वा छोरी संस्कारी थी, उसका बाप भी संस्कारी, भाई भी संस्कारी, उनने भी या बात मान ली, छोरी ने भी मान ली। अर ठीक सै दादा, मैं आड़े रहूंगी अर अपना बसाऊंगी। ये हद तै ज्यादा जुल्म कर देंगे, दूसरी बात सै, ना तो मैं अपना बसाऊंगी। छोड़ के ना आगे। थोड़े दिन पाछे उस छोरा का साला का ब्याह था, वो चिट्ठी देने चला गया। वा उसकी माँ ताई उन्होंने जाकर राम राम करी, "मौसी राम राम।" कोन्या बोली वा। बोले, "मेरी बेबे ने घाल दे, ब्याह मेरा एक हफ्ता रह रहा है। मन्ने के बेरा तेरी बेबे ने बूझ ले, जागी कि नहीं जागी, मैं कौन खंदान आली, तेरे भणोइये ने बूझ ले।" बात या उस, वा फेर भी कड़वी पाड़ के न बोली, क्योंकि उसकी होनी चक्कर काट रही थी, करड़ाई उसके सिर पर बैठी थी, नहीं ठीक बतलाई। उसने छोरा ने टेलीफोन कर दिया उस धोरे, बोले, "न्यू न्यू बात सै, कोई बात ना, ले जा, और तू भी," बोले, "आ जाइए।" "ठीक सै, मैं भी आ जाऊंगा।" जिस दिन वो ब्याह था, उससे पहले दिन वा मौसी फेर आगी, वो दोनों छोरी आगी। ये बात फिर जो घटना घटी ना, पड़ोसियां ने बताई। और वा न्यू बोली, "रे छोरा ससुराड़ नहीं डिगर जाएगा।" अर छोरा न्यू कहे, "माँ क्यों नहीं जा, अगला बुलाण आए, भाड़ा दे के जा रहे, कार्ड दे के जा रहे, मेरी इज्जत करें, मेरा मान सम्मान करें, मैं तो जाऊंगा, एक मेरा साला, उसका ब्याह में मत जाऊंगा, और कते भी नहीं जाना है।" माँ बोली, "मैं जान खो दूंगी।" वो छोरी बोली, बोल्या, "ढेड तेरा कदे नहीं बढ़ाएंगे।" मौसी बोली, बोल्या, "रे मैं भी गेल जान खो दूंगी।" न्यू आली कदे जान नहीं खोया करते मेरे लाडले ने, तेरी कदे यो चक्कर है, कोई गलत कदम ना ठाइयो। जो जान देनी हो ना, कहा नहीं करता। कोना मानी हुए। उस छोरे ने के करया, ब्याह वाले दिन फेर बूझी एक बार, बताऊं ते तड़के ही। एक छोरा और था पड़ोसी, उस ताई भी कही, बोला, "भाई मेरी साथ न्यू न्यू बन रही है, ये मेरी मौसी, और यो सारा कुणबा इकट्ठा हो रहा है, ब्याह उनका है, और ये ब्याह मचा रही म्हारा है, और ये सारी आई बैठी, और मन्ने ना जान देंदी।" उस छोरे ने भी समझाई, वो नहीं मानी, बोले, "अरे अपना घरां डिगर जा, कोई जरूरत नहीं म्हारे ताई शिक्षा देने की, हम बतेरे स्याणे हाँ।" चले गए पड़ोसी कौन दौड़े। उस छोरे ने फिर के करया, उसने न्यू मान ली, भाई आखिर आ ली, आदमी जानू नहीं खुंदा है, कति सारत है घिर जा है ना, जब आदमी जान खोवे है, नहीं तो कीड़ी मकोड़ा पशु पक्षी कुछ भी देख लियो, सबके में अपनी जान बचाओ है। उस छोरे ने चिट्ठी लिख के अर गोज में घाल ली। अर गोज में भाई वो पेंट में एक और को न्यारी गोज बताऊं थे, उसके बेईमाना हो गया, कहते ये इसने काट जा, और उसने बेचारा ने फांसी खा ली, अपनी जीवन लीला खत्म कर ली। उनके कारण जो घर उजाड़न वाली उसकी माँ की जाई बाण थी, और माँ थी, और नानी की जाई मौसी थी। जीवन लीला खत्म कर ली। 2 घंटा पाछे फिर देख्या, कदी ढेड डिगर गया हो। वो जंगला में का छेर सी थी, भीतरली सांकळ बंद कर ली। और वो छोरी ने देख्या, हाँ, यो तो लटक रहा है। री माँ बोला, नाश हो गया, के बात हुई? बोला, भाई तो ये भीतर लटक रहा। फिर उनका कालजा पाट्या, पड़ोसी पड़ोसी बुलाए, भीतर तो सांकळ बंद कर रहा। आदमी बोले, बोले, भाई छेड़ियो मत ना इसने। पुलिस आकर ने गेट ने, इसने सांकळ ने तोड़ेगी और जब वह मौका देखेगी, कहते तुम भीतर जाके इसने छेड़ दो। न्यून तो छोरी धोरै फोन कर दिया। उसके भाई खुशी मना रे, भाई का ब्याह एकला का, नाचा कूदी सब को छोरी। फोन कर दिया कि न्यू न्यू बन गई। वा छोरी नै उड़े तो बताई कोन्या कि न्यू न्यू बन रही है। और एक ताऊ का छोरा था, वो स्याणा था, वो उसने बोली, अरे भाई न्यू न्यू बन गई, आड़े जिक्र नहीं करना है, नहीं तो ब्याह का मठ हो जाएगा। उड़े तो मेरा हो लिया, आड़े भाई की खुशी और खोई जाएंगी। वो ताऊ का छोरे की साथ कार लेकर न चली गई, लुगाई पता ही है ना, बेरा नहीं पटन दिया। पाछे 2-4 घंटे पाछे बेरा पटिया होगा, इतने तो वो बात फूटे ले है। फोन हो गया, पुलिस आ गई। वो छोरी के जाए तो 10 एक मिनट पाछे पुलिस भी पहुंच ली। मैं साकल सुकल तोड़ी, देख्या वो अपने पुलिस वाले मुआयना करया करे हैं, भाई जी कित का लिकड़ रहा है, के कारण होया है, क्यूकर के रास्ता है। फिर वो तलाशी भी लिया करे पुलिस वाले, क्योंकि तकरीबन आजकल ये बहुत से वीडियो वायरल करने लग गए ना, तो लिख के गोज में भी घाल ले। तो पुलिस वाले ने गोज का हाथ मारया, वो छोरी ने भी मारया, वो लुकमा ही गोज थी, उड़ै हाथ लग गया, उड़ै बोला जी आड़ै कागज चाहिए, काढो, वो काढ्या। वो छोरी ने पढ़या, वो पुलिस वाले बोले, बेटी पढ़िए मत ना, इन्हें म्हारे ताईं देना है, कदे ने पढ़ दे। पढ़ कर उन ताईं दे दिया, बोले लो जी देखो। वो छोरे ने लिख रख्या, मेरी मौत का कारण मेरी माँ, मेरी मौसी और मेरी माँ की जाई बाण है। मेरी घरआली का कोई कसूर नहीं है, ना मेरे कोई रिश्तेदार का कसूर है। मेरे उनने सारा ढाल के सहारा लाया है। किसी भी चीज का मन्ने चाहे रात ने बेरा दे दिया, उस टाइम वो तैयार रहे। मेरे ससुरड़िया कोई कसर नहीं और किसी अड़ोसी पड़ोसी का नहीं है। ये चार आदमी मन्ने मारण में जिम्मेवार है, इनकी जिम्मेवारी है। भाई पुलिस वाले ने भी पढ़ लिया, उनने बूझी, वो तो चारू हाजिर थी। लेडी पुलिस बुला ली फोन करके ने, इतना बात ना फोड़ी, चिट्ठी में न्यू है। चारू गेर ली जीप में, सुनो आई बे, ये जो इसके संभाली है, गाम तमाशा देखण लाग रहा, चारू जीप में गेर ली पुलिस ने। अपना भाई का अर बेटा का दाव के पर नहीं रह सकी वो। माँ का जाया भाई था, पेट का जाया था। ले गए पुलिस वाले। गांव वाले ने बतरवा के न रो, डॉक्टरी डॉक्टरी करवा के, पोस्टमार्टम करवा के, और वो दाग दे दिया। सारी कानूनी कार्रवाई पूरी होए पाछे। फिर एक दिन बेरा पट्या भाई, मखा रो छोरी का के रहा, उड़ै जा रहा था मैं, मखा फलाने की छोरी का रोला था, उसका के रहा? उनने बताई, बोला प्रधान जी न्यू न्यू बन गई उसकी गेल तो। वो उसके गोज में चिट्ठी पागी, नहीं तो ये छोरी ने फंसावें, क्योंकि उनकी चार रही थी, इसकी बेचारी की एकली थी। वह छोरी तो बच गई, वह जेल में है। तो ये मेरी लाडो बेटी हो, ये बौली बेटी हो, एक खप्पर भरणी हो, ये अपना भाती खोया, पाटड़ा चढ़े, कितना चा चढ़े है बाण के। सांझ ना आया करता, थारा घर भर जाया करता है, तू माँ अर मौसी सुन ले। जब वो ड्यूटी पर तो आंदा था, घर भर जांदा बेटा, घर आंदा जब बहू गाल में गांडदी दिख्या करती, पोता खेल्या करता, जी लाए रहता साबत कुणबे का। नहीं देखी गई है खुशी उनते। तो मेरी लाडो बेटियो, किसी की माँ गलत है ना, तो वो छोरी अपनी माँ ने समझाओ, और किसी की छोरी गलत सै, तो वो माँ अपनी छोरियां ने समझाओ, बेबे, मेरा बेटा का घर बसण दे, और मेरा बुढ़ापा का तो सारा या बहू बनेगी। तम राजी खुशी आओ तो आ जाओ, ना तो म्हारी बहू की गेल्यां बेमतलब की जिद लाण की जरूरत नहीं है। जब थारे घर बसेंगे और थारी न्यू सारियां की एक सलाह होगी ना, तो मेरी लाडो बेटियो थाने ही दिखेंगे। आज उस घर में ताला बंद हो रहा है, वह छोरी ताला खोलेगी जाकर ने। उस पे एक छोरा है, उनने फिर बताई, बोले, इब दो एक महीने की बात हुई है, वह उस पे जाया आई थी, तेरहमी कराया आई थी, फिर वो पीहर आले ले आए, अक बेटी महीने न फेर आ जाइए, वो छमाही करेंगे, छमाही के बाद में फिर वह छोरी उड़ै रहण लग गई। फिर मैं कहा, भाई क्यूकर पार पड़ेगी? बोले, वह छोरी न्यू बोली, अक मेरा ससुरा की देल है और मेरा आदमी की देल है, और ये उनका खानदान का चिराग सै, मैं इसने पालूंगी, पढ़ाऊँ लिखाऊंगी और अपना ससुरा का और अपना आदमी का खानदान का नाम चलाऊंगी। वह छोरी फिर भी कितनी समझदार लिकड़ी, नहीं तो आजकल वाली तो बड़ी बड़ी रांड भी पेट के जामे ओड़ा ना बगा कर न्यू नहीं बेरा कित भाज जा हैं, किते लिविंग में, किते दूसरे के लव मैरिज और फलान धकड़। और उन खप्पर भरणिया ने उस भाभी का और उस भाई का घर उजाड़्या। तो मेरी लाडो बेटियो, इन बातां ने छोड़ दो। ये लुगाई पताइयां के जो फैशन चाले है, पहले भी सासू बहू होया करती, फेर वो सासू बहू आले नणद आले रौले कोनी रहे जो पहले होया करते। वो एक बार लड़के फेर आंसू आंसू हो जाया करती। लेकिन आजकल तो थारा यो के बताओ तम, यो साइंस का दौर चाल रहा है, डिजिटल इंडिया। तम तो ऐसा काम करण लाग गी, अक जमा साफ कर दो कि मैं पाछा छोड़ दिए कोनी। तो मेरी लाडो बेटी, और घर में कोई ये काम हो रहा हो ना, मैं सासुआं ने भी बताऊं, नंदां ने भी बताऊं हूँ, अपना बेटा का और अपना भाई का बसा बसा घर उजाड़ के और उस घर का ताला, अपने घरां का ताला लुआ के और जेल में ना जाइयो, नहीं तो यो एक काम हो जाएगा जो गुरु उनका हो रहा है। आज उन दोनों छोरियां के घरां के ताले लाग रहे हैं। वो नौकरी नाकरी करया करते, एक फौज में बतावें थे वो बटेऊ, अर एक और कित के बतावें थे। वो बेइज्जती मान के कि भाई इनकी बहू वो ना यो यो काम करया है, वो गाम छोड़ के ताले बंद कर रखे, को शहर में रहे, कड़े रहे, बेरा नहीं, उड़े ताले बंद होए। इस छोरी ने तो जो संस्कारी बेटी थी खानदानी, अपना आदमी का, अपना ससुरा का ताला खोल दिया और खानदान का नाम चलाओगी और उसने पालेगी, और उन बेस्या ने अपना घर का ताला बंद कर दिया। तो मेरी लाडो बेटियो, यो काम ना करया करो। और मेरे लाडलियो, तम भी थोड़ा बहुत यो बतांदे रहा करो कि भाई मेरी बात ने क्यूकर मान सके हैं। कमेंट करया करो, गलत करया करो, ठीक करया करो, इस चीज तै मन्ने कोई वो नहीं है, लेकिन इनने शेयर कर दिया करो, क्योंकि म्हारा समाज में एक कमी घणी आ रही है, समाज कति नाश उठण लाग रहा है, खत्म होण लाग रहा है, एक एक छोरे होण लाग गए और उनने भी उजाड़ण लाग गए। कोई बाहर का, दूर का, दूसरा पाना का या पड़ोसी रिश्तेदार नहीं, खुद जामण आली और जिन बाहणां ने वो भाई गोदी में खिला रख्या, वो इस किस्म की अपने भाइयां का अर बेटियां का घर उजाड़न लाग गई। तो मेरी लाडो बेटियो, काम ना करियो, अपना बस्या बसाया ना उजाड़ियो। ये लुगाई न्यू ए सिखाया करे हैं। आजकल बहुत लुगाइयां की खुराक हो रही है, काम तो रहे कोनी, तड़के लिकड़ जा हैं। वो अब फलाने की बहू न्यू कर रही है, फलाने की न्यू कर रही है, चुगली चर्चा चाले हैं। और कानां की कच्ची हो रही है आजकल ये ज्यादा, जितनी ये पढ़ी लिखी हुई है, अक यो साइंस आया है, उनका न्यू तो थोड़ा है भी न्यू कोन्या कि भैया तेरा घर के ना उजाड़न पर लाग रही है, सारी बात साची मान के और अपने का बस्या बसाया उजाड़ दे हैं। तो मेरी लाडो बेटियो, अपनी भाभी ने तंग करे ते पहले कई बार या बात सोच लियो, अक जा थारी भाभी किमे गलत सोच गया, थारा भाई गलत सोच गया, तो ये आग जो लागेगी ना, ये जल कित ताईं जाएंगी, ये जल दूर ताईं जाया करे। मेरी लाडो बेटियो, कदे भी यो गलत काम ना करियो। भाई, फिर मिलांगे एक इसी सच्ची मर्मी घटना के साथ। मैं समझांदा रहूंगा और मैं तो न्यू मानू हूँ, अक समाज में भाई इतनी कुरीति फैल गई है। मैं 20% आदमियां ने समझा लूंगा, जब भी मैं अपनी तपस्या ने न्यू मानूंगा, मैं कामयाब हो गया। और बस 10 एक परसेंट ने मेरी बात समझ में आण भी लागी, कमेंट भी आओ, फोनां ते भी बहुतां के घर बसे हैं। अरे बहुतां ने या बताई है, दादा मेरा बस गया, ताऊ मेरा बस गया। तो मेरी लाडो बेटियो, औरां ने भी या शिक्षा दियो, या बताइयो, न्यू कोई कदे अपना मैं घर बार क्यों है पाछे, अपना भाई का घर में दखल ना दियो, और माँ गलत हो तो उसे समझा के आइयो। अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।